आज हमन मनाथन पोरा के तिहार। ए पोरा तिहार के दिन के वीडियो ए। अउ पूजा करे बर चौक पुर लिए हन, अउ ओमा नंदी अउ जतुलिया पोरा मन ला रख ले हन। अउ पोरा म भर लेबो भजिया पूड़ी, जेन भी बनाए हन तेन चीज। अउ अब पूजा कर लेबो, अउ पूजा करे के बाद नारियल फोड़ लेबो। त ए वीडियो ला मैं उही दिन भेजने वाला रहेंव, फेर नइ भेज पाए हंव। हमर गांव म बाढ़ आ गे रहिस हे, त बाढ़ आइस त हमन सब डर्रा गे रहे हन, काबर के कई झन ला अपन अपन घर ला खाली करे ल पड़े रहिस हे। त ओही चिंता लग गे रहिस हे हमू मन ला, त नइ भेज पाए हंव। त ये देखो, ये हमर घर तीर के पानी हे, पूरा घर तीर आ गे पानी ह, अउ दीवार ला भी छू दिए हे। अउ आज ए 21 तारीख, अउ आज ही पानी हर कम होइस हे। अउ ओकर पहिली बढ़ते जात रहिस हे पानी ह, त हमर चिंता भी बढ़ गे रहिस हे, काबर के एदे सबके घर म पानी घुस गे हे। अउ हमर घर के एक दू घर जेन पीछे म हे, तेकर घर म पूरा पानी आ गे हे, त ओमन ला अपन अपन घर ला खाली करे ल पड़ गिस हे। त हमू मन डर्रा गे रहे हन, अगर आज पानी कम नइ होतिस, त हमू मन ला घर खाली करे ल पड़ जतिस। त भगवान के कृपा से आज पानी कम हो गे पूरा। त लइका मन बहुत ज्यादा खुश हे पानी ल देख के। ए दे पानी म रेंगत हे, तउड़त हे, अच्छा बेटा, नहात हे ओमन। चिंटू आथे। अच्छा बेटा, आजा। चिंटू भी स्वागत करही। आजा बेटा, आजा, welcome करेंगे, आ जाओ, आ जाओ। हेलो फ्रेंड्स बोलो। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। तो चिंटू बहुत खुश हो जाथे, है ना बेटा? है ना? देखना, देखना। अभी सुबह होइस का रे? ब्रश करत हे, कोलगेट, कोलगेट करत हे। तो सबले पहले आप मन ला तीजा पोरा के बहुत बहुत बधाई। अउ पोरा बाद में कहत हंव, पोरा तो पहली हो जाथे। अउ नानू हे उपास, मैं ह नहीं हंव। त लगाहूं अभी मैं मेहंदी, अउ हमन रोटी पीठा बनात हन, ठेठरी खुरमी। अउ सब झन पहली बना डारे होहा पोरा के दिन ले, अउ हमन पोरा के दिन नहीं बनाए हन। अउ नानू अभी नहीं गे हे अपन मइके, जाने वाला रहिस हे, लेकिन हांका पर गिस हे गांव गांव म, कई जगह गांव म परे होही हांका, आप मन जानत हो। त बहू बेटी मन ला लाना ले जाना नहीं हे, ऐसे कहिके। अउ लेकिन आज जात हे भई, देखे हन हमन ह, त हमू मन भी ऐसे कहिके सोचे हन, त बाढ़ आ गे, नानू नहीं जा पाइस, त उही हे मनाही। अउ मैं लगाहूँ मेहंदी, त मेहंदी लगाहूँ मैं थोड़ा देर मा। अउ हाँ, कुछ दिन पहली मैं आप मन से जनउला पूछे रहे हंव, तेकर जवाब आप मन बहुत बढ़िया से दिए हा। कोनो आधा अधूरा, त कोनो पूरा पूरा। त चलो, कम से कम आप मन जाने तो हा। अउ हमर एक झन सब्सक्राइबर मजाक करत हे, हम नहीं जानन दई, ऐसे कहत हे, मोला पढ़ के कमेंट ला बहुत बढ़िया लगिस हे, हंसी भी आइस हे। चलो, कम से कम आप मन मोर बात के जवाब तो देथा, बहुत बढ़िया लगथे। अउ त मैं दे देथंव जवाब, है ना, जनउला के। अब पूछे हंव तो जवाब भी दे तो पड़बेच करही। त अरका ऊपर भरका, भरका ऊपर सुरकू, सुरकू ऊपर जुगनू, जुगनू ऊपर पहाड़, पहाड़ के ऊपर म उरई, उरई के ऊपर म चिरई, चिरई मतलब जुगनू। त मिल गिस होही आप मन ला जवाब। त दूसरा सवाल कर लेथंव। दूसरा सवाल म हे एक अउ जनउला, त हरा तन, लाल दिल, काला तिल। त अब एकर जवाब दे हव आप मन, मोला फिर से कमेंट करके। त बहुत बढ़िया लगथे आप मन कमेंट करथव ना। अउ अब मैं लगा लेथंव मेहंदी। आज 21 तारीख ए अउ आज तीजा ए, सब उपास ए। अउ मैं नहीं हंव तभो ले मैं लगा लेथंव मेहंदी। त कहाँ दूसर दूसर ला कहत रहिबो ले लगा देवा कहिके, त हम खुद से लगा लेथन जइसना भी बनही। त मैं ह आसान तरीका से लगाए के कोशिश करत हंव। मोर अम्मा पहिली अइसने ही बनावे, महूँ कोशिश करत हंव। बहुत दिन हो गए अइसे मैं लगा लेत रहे हंव, लेकिन अब बहुत दिन हो गए नहीं लगाए हंव, त हाथ ह कांपत हे मोर, लगात नहीं बनत हे। त देख लो आप मन, अगर आप मन ला आसान लगही त आप मन भी बना लेहा। अब मोर मेहंदी बन के होगे तैयार। मैं मेहंदी बना लिए हूँ। दिखत ना अच्छा, कैसे लगिस कमेंट करके मोला बताहा। अगर पसंद आइस होही तो एक लाइक जरूर कर देहा। आप मन के एक लाइक हमर हौसला बढ़ाथे। अउ वीडियो बनाए में बहुत मेहनत लगथे संगवारी हो, जेन बनाए हो तेन जरूर जानहा कि बहुत मेहनत लगथे। तो आप मन भी थोड़ा सा मेहनत करा अउ एक लाइक जरूर कर देहा। अउ मेहंदी कैसे लगिस मोला कमेंट करके जरूर बताहा। तो मैं मेहंदी लगा ली हूँ। अगर आप मन ला सरल लगिस होही अउ बढ़िया लगिस होही तो आज आप मन भी बना लेहा। मेहंदी सूख गे हे, अब ओला मैं निकाल लेत हूँ। तो मेहंदी निकाल ली हूँ मैं, हाथ ला भी नहीं धोए, थोड़ा देर में धोहूँ। सूख गे, निकाल ली हूँ, ज्यादा नहीं रचोना है मोला, एतके पान कलर चाहिए। देख ना बेटा, ये दे। तो एतके पान ही कलर चाहिए, एकर ले ज्यादा नहीं चाहिए। ज्यादा रच जाथे ना तो एकदम खराब दिखथे उखड़े के समय, अउ जल्दी उखड़ जाथे, 2-3 दिन में निकले के चालू हो जाथे मेहंदी हा। अउ कम रचे रथे थोड़ा ज्यादा दिन तक टिकथे। अउ ये कलर भी बहुत सुंदर लगथे। कल तक में थोड़ा से अउ कलर आ जाही। वैसे तो एतके पान कलर बहुत बढ़िया है। अब हमला देवा बिदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।